ॻोठ मीर मोहम्मद जरवार जे शाइर दोस्त अली हसन जरवार जी ईद के हवाले सां ख़ूबसूरत शाइरी में दोस्त ने नज़र। छो सनम छेटा करे अॼु दूर थियो ॾाढो आहीं, छो सनम छेटा करे अॼु दूर थियो ॾाढो आहीं, सभु चङायूं हिन चरे जूं पियो भला रे ॾींहुं भुलाहीं। वाह वफ़ा जा तो भला कीअं खयां के होई कसम, मुंहुं चढ़ियो तूं मुंहुं ते मिठड़ा अॼु ज़ोरी पियो मञाएं। अॻिते ईद ते ॾिना हुई से छला चूड़ियूं ऐं तोहफ़ा, मूं रखिया सांडे सॼण सभु पाण पियो ॿियनि जा तूं पाईं। तो छॾियो राहनि में रुअंदल वाटूं वफ़ा जूं सभु छॾे, तो छॾियो राहनि में रुअंदल वाटूं वफ़ा जूं सभु छॾे, मुंहिंजी राहनि ते ओराणा अॼु कंडा पियो उछलाईं। जेको चयो जरवार तोखे आ अली हसन अॼु बि यादि आ, जेको चयो जरवार तोखे आ अली हसन अॼु बि यादि आ, मूं चयो माण्हू खिलाईंदे सा ख़लक़ पियो अॼु खिलाईं। छो सनम छेटा करे अॼु दूर थियो ॾाढो आहीं, छो सनम छेटा करे अॼु दूर थियो ॾाढो आहीं।